युष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोग्न उत पूरुषग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यदा च नः शर्म यच्चद्विपर्हा आह स्तूहि श्रुतं गत्तसदं युवानं मृगन्ना भीम उपहत्नुम् उग्रं मृडजरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेना आह परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्तिरामघवद्भ्यश्च तनुष्व मीडस्त्वतोकाय तनयाय मृडय मीडुष्टमशिवतमा शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेतयोऽन्यम् अस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुवो